देशार मेजी आता छिका वेका या हना छिका ताजिका लाभ थाना दे देसा आखना थाना छिकने की न्याने न्यायपुगी की निम्ते जे थाना छम भाजू वो छम मेजी आता जे बने तेना कुतु वेका पी नूतिये खा संगीत खेले नक्तिने तक्तिने पलाच न दीपी खासाना वेका पी तस्का लोका व्यादन को पी खा वेका पी सा नेपाल आइडल जाजुले बोधिकाया सी नेपाल भाषा मेन हेबया नेवा ते तसका गर्व यागु था देका बियादी गुदो जी थन भने तेना नेपाल आइडल या तस्कमे ना जाम छम कलाकार गुम दक्ले बालापी न्यामम धुने लाता वेका मेजु मृणल मानन्दर अले अथे हे नेपाल आइडले छम तस्कै बालामा कलाकार कथा सक्ष्या मसीके धुमकुम गुम नेपाल आइडल जुइलारगा सक्ष्या मनन तुम्नु न ख तर अथे मजु साना सुकुमी पिनेको नुगले चोना भएका नेपाल आइडल न ज्योति धुमकुम राज सैमी भाजु भएका पि निमेसित जे थाना दबुली लसुकुसे नचना राज सैमी भाजु वो मृणल मानन्दर मेजु मसिला ला मसिला